कि आजकाल युग में भैया दारू चलन चली। जा सही बात है वो। जानत हैं हमारे हरिशंकर भैया भली भांति परिचित हैं कि आजकाल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। काय रामदेवी, ऐसा हो रहा हो? बिल्कुल सही कह रहे तुम, ऐसा ही हो रहा। तुम्हारे पड़ोसी पियत के नहीं? पियत हैं। पियत हैं? और का, देखो हमारे राजा पी रहे। पड़ोसी आए तुम्हारे? को? जी पड़ोसी आए? नहीं, हम राजा की बात कर रहे कि राजा भी पी रहे, देखो। अच्छा, लगा उनको पैग। इन वो पी रहे। हाँ, आजकाल युग में भैया दारू चलन चली। कि आजकाल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। इसन भलो काऊ को नहीं भओ। जा तो तुम सही कह रहे। हमोरे खुद परेशान हैं। बर्बाद ही भए जितने भए। बिल्कुल बर्बाद ही होती में, काऊ को भलो नहीं भओ। बिल्कुल सही कह रहे। हरिशंकर में छोड़ के। हाँ, कई एक चले गए परदेस। बेचारे दारू दारू में बर्बाद हो जात। सीधी कहा, चलो दिल्ली चले, बम्बई चले, कमाबे जाओ, इते कछु नहीं बचत। कई एक चले गए परदेस, कई एक डरे हैं देश विदेश। जा तो दुख है भारी देत, जा तो दुख है देत हमें, जा तो दुख है देत हमें। इसे केवल दुख ही मिले। कई एक चले गए परदेस, कई एक डरे हैं देश विदेश। जा तो दुख है देत हमें, जा तो दुख है देत हमें। अगर जो पी जाए, तो? वो थोड़ी ज्यादा पी जाए, तो का हो? कि ईखो पिए से भैया देखो सूंघत नला नली। वो अपने आप को चाहे नाली में गिर जाए, लेकिन वो अपने आप को गंगा नहाओ भओ समझत। अच्छा, नाली में गिर जाए तो? हाँ, तो जैसे समझत हम तो बढ़िया नहाए रहे गंगा जी। अच्छा। हाँ, और अगर तुम जैसी बेला बिध जाए उसई में, तो? पीरे खात फिर तो। हाँ, ईखो पिए से भैया देखो सूंघत नला नली, मोरी भोमर कली। आजकाल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। और सुनो का हो। और सुनाओ का हो। बिकवा दए हैं कईयक खेत। अच्छा, ये दारू में। दारू में लुगाई तक बिक जाती, दाव पे लग जाती। अच्छा। तुमने सुनी नहीं है महाभारत? सुनी। देखी है? देखी। उतई हती काय तुम? अरे हती नहीं, लेकिन देखी है। द्रौपदी हों चीन्हत? नहीं जाने। पांच पति की के हते? अच्छा, उन्हीं के हते। हाँ, अब आई समझ में। यही से कह रहे महाभारत पूरी वही पे हो भाई। हाँ, बिकवा दए हैं, बिकवा दए हैं कईयक खेत, नशा से ऐसे, नशा से ऐसे काहा देत, नशा से ऐसे तुम का लेत, जासो तो भारी दुख दे, जासो तो भारी दुख दे। बिकवा दए हैं कईयक खेत, नशा से ऐसे तुम का लेत, जासो तो भारी दुख दे, जासो तो भारी दुख दे। अरे जासो तो भारी दुश्मन है। इंसान की सबसे बड़ी दुश्मन है शराब। आजकल तो तुम जैसे भी ज्यादा पियन लगी। हाँ, बिल्कुल। हाँ, बहुत सी लेडीज अभी पी रही हैं। बहुत पी रही हैं। अच्छा। और का? जासो तो भारी दुश्मन है, काऊ को नहीं फली। जासो तो भारी दुश्मन है, काऊ को नहीं फली मोरी घुमर कली। आजकल युग में भैया दारू चलन चली, मोरी घुमर कली। वो हमारे भैया जुगल किशोर नावई से लिख रहे हैं, वो कह रहे, का कह रहे हैं? हाँ, जुगल किशोर जी कह रहे भैया, ईसे पार लगे ना नैया, और बचा न पेहो एक रुपैया, बचा न पेहो एक रुपैया। ऐसे कह रहे, अगर कोई पिए दिखाए तो समझाओ के लाने का पीने नहीं है। बिल्कुल समझाए, काहे नहीं। तुम ऐसी हो जो दरुआ होते, तुम वही को चिपकती हो। हाँ, बिल्कुल। अच्छा, दूर रहो, कहते दूर हो, का दूर हो। जो पिए रहे। तुमने कब देखो के चिपकत? हम वीडियो में देखा था। अच्छा। ऐसे तो कह रहे। बोलो। हाँ, जुगल किशोर जी कह रहे भैया, ईसे लगे पार ना नैया। ओ बचा न पेहो एक रुपैया, बचा न पेहो एक रुपैया। के ईखो छोड़े से तो भैया, हाँ, ईखो छोड़े से तो भैया खिले कली कली। अगर तुम जा छुड़वा दे तो कली कली खिल जाए। क्या बात है। और का, जब नशा मुक्त हो जाए अपना भारत, तो कली कली तो ठीक है, कला कला भी खिलेंगी, अलग कला होगी फिर इसमें, है कि नहीं जित्तू भैया? तुम्हारा भी मन प्रसन्न हो जाए फिर। ऐसे कह रहे, प्रचार करो और बंद कराओ। अकेले के का हो, सब जने छोड़ो। हेमचंद भैया भी कह रहे हम भी सहयोग करें, राजा भैया भी कह रहे हम करें। अब हमन सबरे गंगा जी को जा रहे इकट्ठे, रामदेव जी मंडवा चले। हम कब भी गए थे। चले अपन, का दिक्कत है, करें दारू बान की छूटे तो छूट जे। तुम चलो कि नहीं? सो कह तो रहे हम कौन पियत हैं, हम काहे के लाने जी? अरे तो तुम प्रार्थना नहीं कर सकत सबके लाने? प्रार्थना तो हम इतई से कर लें। इतने से नहीं सुने। अच्छा। मैं जाने आए। ईको छोड़े से तो भैया खिले कली कली मोरी उमर कली। कि आजकल युग में भैया दारू चलन चली मोरी उमर कली। कि आजकल कलयुग में भैया दारू चलन चली। सबसे ज्यादा दारू बिक रही, दूध कम हो गओ, लेकिन दारू ज्यादा हो गई। दूध लेवे, दूध बाओ, अगर दूध देवे आवे, वो घर घर जाने आओ, तो दारू लेवे घर घर के कलारी जात। जात तो तुम सही कह। जात के नहीं? बिल्कुल जात। ये सब जानती का इनके भी पियत हैं। को होत बेकी से कही जात। अच्छा। और का? काय सही कही? बोलो। होत है ऐसो, ऐसो नहीं है। लेकिन धीरे धीरे सुधर जाए भगवान की कृपा से। आजकल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। आजकल कलयुग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। आजकल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली। आजकल युग में भैया दारू चलन चली, मोरी भोमर कली, मोरी भोमर कली।